मेरा नाम ओ पी शर्मा ऐ। में जुलाका मोहल्ला च जम्मे दा। में जम्मू दा फर्स्ट आदमी जिन्नै जर्नलिज्म कीता। कि लोकें कन्नै जुड़ना, उंदियां प्रॉब्लमां प्रोजेक्ट करनियां, पब्लिक ओपिनियन बनाइयै समाज च चेंज लेआनी, रिफार्म दी करनी ऐ। और फिर ओह्दे बाद में गौरमेंट च बी मीडिया च कम्म कीता और ओह्दे बाद प्रिंट मीडिया कन्नै में जुड़े दा रेहा और रेडियो, टीवी कन्नै बी में जंदा रेहा उंदे प्रोग्राम करने। इंदिरा गांधी ओपन यूनिवर्सिटी च में एकेडमिक काउंसलर। उसलै मी बड़े बच्चें गी में कीते दा, लड़के, लड़कियां, और लड़कियां बहुत ब्राइट लड़कियां जेह्ड़ियां न, हून नमियां एह्दे च आइयां। पैह्ले मीडिया च घट्ट आंदियां, हून ते बहुत ज्यादा न। चाहे जिस लैंग्वेज च मर्जी लिखो, पर डोगरी दी प्रमोशन थुआढ़ा मेन फोकस रौह्ना चाहिदा। डोगरी दी सेवा करने वास्तै में मन्नना कि डोगरी गै साढ़ी आन, बान, शान ऐ। जिस तरह दूसरे लैंग्वेजेस वाले, इंडियन लैंग्वेजेस वाले सारे मुल्क च ओह् अपनी लैंग्वेज च बड़ा फख्र करदे न, उंदे सब बड़ी तरक्की कीती दी ऐ। इ'यां गै डोगरी गी असें कैच अप करना ऐ कि डोगरी दे राइटर्स गी, पोइट्स गी, उ'नेंगी सम्मानित करना। हर साल इक कताब गी उ'नें इनाम दिंदे होंदे। उ'नेंगी, में सोचेआ कि उ'नेंगी हाईलाइट कीता जाए। सारे अज्ज तक 50 तो ज्यादा होई गेदे न, 51 होई गेदे न, टू बी एग्जैक्ट। 51 राइटर्स ने, साढ़े पोइट ने, बड़े नामवर पोइट ने, जिन्हां दा में एह्दे च लिखे दा ऐ। एह् इस्सै साल छपी ऐ और मी एह् बहुत अच्छा लग्गा कि जम्मू यूनिवर्सिटी ने लेई ऐ कताब, क्लस्टर यूनिवर्सिटी ने, कॉलेजेस डीन तक और लाइब्रेरीज ने भी कताबां मेरियां खरीदियां ने कुछ, और कॉलेजेस च भी कुछ गेदियां ने, कुछ ऑर्गेनाइजेशन ने खरीदी दियां, कुछ इंडिविजुअल्स ने खरीदी दियां। मी एह्दे च फख्र होंदा ऐ। एह् कताब लिखने च मी बड़ी मेहनत करनी पेई। जि'यां यश शर्मा उं'दे घर जाइयै ते उ'नेंगी इंटरव्यू करियै, इंटरव्यू बेस कन्नै मदन मोहन शर्मा, रामनाथ शास्त्री हुंदा में दो बारी इंटरव्यू कीते दा ऐ। दीनू भाई पंत हुंदे कन्नै इंटरव्यू कीते दा। दीनू भाई पंत दी डोगरी ते बिल्कुल ठेठ डोगरी जिसी असी आखने आं, चेस्ट और प्योर एंड बड़ी आम आदमी उसी बोलदा ऐ। जो ओह्दे बाद डोगरी संस्था च जेह्ड़े जेह्ड़े बी आए, उं'दे कन्नै में जुड़े दा रेहा। डोगरी संस्था च में लाइफ मैंबर बनी गेआ, ताकि मेरा जुड़ाव उं'दे कन्नै रवै। राइटर्स कन्नै, आर्टिस्ट कन्नै मेरा लगाव रेहा। और फिर इसदे बाद में इस कताब गी लिखने च बी बड़े मेरे दोस्तें मदद कीती। इस कताब गी में, एह् 225 पेज दी कताब ऐ, और एह् कताब लिखने च मी बहुत ही मेहनत करनी पेदी ऐ, मतलब कि 20 साल तो घट्ट नहीं लग्गे दे। और अंग्रेजी च लिखी में, और फिर कुछ मटीरियल जेह्ड़ा में एह्दे रिकॉर्ड दिक्खियै लाइब्रेरी चों, आर्काइव चों उं'दा कड्ढियै ते लेना। कताब च सारें दी रंगीन फोटो आनी चाहिदियां न। और एह्दे च में इक रिडीमिंग फीचर ऐ कि एह्दे च में डाक्टर करण सिंह कोलों लेइयै जम्मू यूनिवर्सिटी वाइस चांसलर हुंदा, एस एस बलोरिया, डाक्टर एस एस बलोरिया हुंदा मैसेज दित्ते दे न। के बी जंडेआल, एह् आईएएस बने, फिर ओह्दे बाद प्रोड्यूसर कमेटी, एह् मेरे डायरेक्टर इंफॉर्मेशन रेह्दे न पैह्ले ओह्दे च। और एह्दी बी, एह् अजें तक एह्दा योगदान ऐ। डाक्टर कस्तूरी लाल, नीरज, डेली एक्सेलसर दा, ओह्दा गोवर्धन सिंह जम्वाल, मेजर जनरल गोवर्धन सिंह जम्वाल, एह् जम्मू दा बड़ा अच्छा सपूत ऐ। इस वक्त इंदी उम्र मेरे ख्याल ऐ 95, 96 कोलों ज्यादा ऐ, but he is quite in sense। और जय डुग्गर, जय डोगरी, जय, इस तरह करदे न, मिगी बहुत अच्छे लगदे न। Not only दिस ना लैंग्वेज, डोगरी लैंग्वेज दे राइटर्स दे बारे च लिखे दा, डोगरा कल्चर गी बी हाईलाइट कीते दा एह्दे च, कि जि'यां बसोहली पेंटिंग्स ने, साढ़े फोर्ट्स ने, साढ़े प्रोमिनेंट प्लेसेस ने, उं'दे बारे च, और मॉडर्न जेह्ड़े IIIM, IIT, हाईएस्ट रेलवे ब्रिज, ओह्दी फोटो बी एह्दे कताब च लिखी दी ऐ, 25 माइल, 700 रपेआ ऐ। और में कीते दा कि फ्री ऑफ this ना पोस्टल चार्जेस में ओह्दे घर पजाई देने, जेह्ड़े एड्रेस मिगी भेजन गे। मेरा ते एह् आखना ऐ कि डोगरी गी असें बिल्कुल हर इक आदमी दी, हर घर दी, हर व्यवहार च एह् डोगरी गी असें इस्तेमाल करना और इतना प्यार करना जि'यां तमिल वाले प्यार करदे न, जि'यां पंजाबी प्यार करदे न, जि'यां मराठी लैंग्वेज गी ओह् अपनी बिल्कुल स्टेक पर रक्खी ओड़दे न। पोलिटिकल सपोर्ट करनी चाहिदी, पोलिटिकल लीडर्स ने, सोशल लीडर्स ने, रिलीजियस लीडर्स ने एह् डोगरी गी प्रमोट करने च अपना सारा पूरा जोर लगाना चाहिदा। आम आदमी गी बी एह्दे च अपने घर च बी डोगरी बोलियै ते एह्दी आन बान शान तद्दे रेही सकदी। में हत्थ जोड़ियै अपने श्रोतें दा, अपने व्यूअर्स दा शुक्रिया अदा करना चाहना। में हत्थ जोड़ियै डोगरी फोक चैनल दा बी बड़ा शुक्रिया अदा करना चाहना, जिन्हें मी अज्ज अपने लोकें कन्नै मी मिलाने दे च मदद कीती।